दे संगवारी हो, अभी जात हन प्लेटफॉर्म में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर नया ब्लॉग में आप सब झन के स्वागत करत हों संगवारी हो। अउ अभी हों मैं यहाँ डोंगरगढ़ रेलवे स्टेशन में, अउ ये दे संगवारी हो लोकल ट्रेन आ गे हे। अउ अभी जात हों दुरुग। दीदी मन ला लाए बर, पिज्जा लाए बर जात हों संगवारी हो, दीदी मन ला लोकल ट्रेन में, है ना। अब ये दे संगवारी हो लोकल ट्रेन में जात हन दुरुग, पिज्जा लाए बर जात हन दीदी मन ला। ये दे अब डोंगरगढ़ ले छूटने वाला है, सुबह ट्रेन में जात हन संगवारी हो। तो ब्लॉग लास्ट तक बने रहो जी। बाकल स्टेशन में रुके संगवारी हो अभी, ओकर बाद राजनांदगांव लोकल ट्रेन हरे दे। ये दे संगवारी हो, दे रसमड़ा में रोक दे। पहुँचने वाला हन दुर्ग में। पता नहीं का हो गए ते, बहुत देर हो गए यहाँ रुके। अउ फाइनली संगवारी हो, हमन ह दुर्ग स्टेशन पहुंच गए हन ये दे। और अभी संगवारी हो 9 बज के 7 मिनट, हाँ, 9 बज के 10 मिनट हो गए हैं। और अभी हमन ला तुरंत अउ आना है पकड़ के दीदी मन ला। 9:41 के है, बिल्कुल टाइम नहीं है, लगभग 9:30 बजे के ट्रेन है, लोकल में ही हो जाबो। तो देखथन संगवारी, जाबो जाबो ऊपर घर धर के आल लगही। और स्टेशन से ज़्यादा दूर नहीं है, लगभग थोड़ा दूर में है घर है, 10 मिनट लगही जात। सामान भी है। ये दे संगवारी हो, पहुँच गए ने दे घर। ये दे मंदिर, हनुमान मंदिर। अब ये दे, ये दे। हाँ। चलो, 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 जल्दी चलो, तैयार हो। ओए, चलो। चलो, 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 चलो। कुछ नहीं, टाइम हो जाही। चलो, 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 चलो। ये दे संगवारी है ना, पूरा रेडी हो गए हे दे, सब कोई मन है। हो गए ना? चलो अब। सामान वामान है का का निकाल दे, दे वाला ला। अब ये दे संगवारी हो, 5 मिनट घलो नहीं रुके हन घर में। अब फिर जात हन स्टेशन। ये दे, ये दे बड़े बड़े बैग धरे हन ये दे। चलो, चलो, चलो। संगवारी हो, एकदम हड़बड़ हड़बड़ हो गए। ट्रेन में शायद मिलही सीट, एकदम भीड़ रही, खड़े खड़े जाए लगही। ये दे संगवारी हो, अभी जात हन प्लेटफॉर्म में। फ्री में ऑफर वाला। बड़े बड़े सामान ये दे। तो ये दे संगवारी हो, ट्रेन के इंतजार करत हन अभी स्टेशन में आके। ये दे दे संगवारी हो, ट्रेन के इंतजार करत हन, ए दे बैग सब हवे मड़े भी। अउ 3 नंबर में ही वो वाला प्लेटफॉर्म में। अउ ए दे मालगाड़ी हरे दे। इतना सारा सामान हे दे। लइका मन ला भी संभाले लगही। इतना भीड़ ट्रेन हे, लोकल ट्रेन हे, पूछो मत, बैठे बर तो जगह नहीं संगवारी हो, खड़े होए बर मुश्किल हे। वहाँ दे हो, वहाँ दे हे संगवारी हो, दीदी मन वहाँ दे को चल दे हे, बैठे बर तो जगह नहीं, पूरा फुल हे एकदम, खचाखच भरा हे लोकल ट्रेन हे। सबो रहने दे, कटे कटे सब दीदी मन सब नीचे नीचे बैठे हे, बहुत झन मन हे, वहाँ डहन खड़े हे। अउ चले के चालू हो गया ट्रेन ह। ए संगवारी, हमन खोपचा ओपचा में खड़े हन ए दे। बहुत भीड़ हे जी अभी, काबर के तीजा के माहौल चलत हे अभी। डोंगरगढ़। थोड़ा देर में डोंगरगढ़। अउ फाइनली संगवारी हो, दे हमन घर पहुंच गए हैं, जैसे सब कोई। अउ संगवारी हो, एक ठन खास सीन हे इसमें आप मन ला बतात हों, स्टेशन में होइस अउ ट्रेन में ही समझ लो। अब ये दे संगवारी हो, अभी पहुंच गए दे, लड्डू उड्डू खात हे दे, भांचा मन ह, ये दे मिठाई विठाई। अउ होइस का हे संगवारी हो, मैं आप मन ला बतात हों, चढ़े के जान होइस होही शायद। ये दे छोटा वाला जो भांचा हे, ओहा माला पहने रहिसे सोना के लॉकेट, ते हा संगवारी हो ट्रेन में चोरी हो गे। छोटे से लॉकेट रहिसे। बहुत भीड़ से यार, तो समझ ही नहीं पाइस करे कर का होइस ते समझ नहीं, भीड़ के मारे एकदम से। तो जब बैठिस ओकर बाद देखिस तो ओकर गला में माला ह नहीं रहिसे। अउ वो दे ओकर गला ह बिल्कुल सुन्ना हो गे, देखा दे ओकर गला ला। वो दे खाली हो गे। वो यूट्यूबर वाला छोटे बच्चा के माला चोरी कर दिस। वैसे हराम के पैसा ज्यादा दिन के नहीं रहा संगवारी हो। हराम के पैसा नहीं भैया। नहीं, ओकर बर हराम के हो रहे, हाँ, चोरी करे तेकर मन बर हराम के का करे? के दिन ल खाई हो। तो ज्यादा नहीं, लगभग 5000 के रहिस होही, सोना के लॉकेट हे। मारिस भी निकल के पता नहीं चलिस भीड़ के समय। दो खा दे, दो ठन खा दे, समझ जाना। एक बात बोलना चाहूँ संगवारी हो आप मन ला कि आप मन कहीं भी अगर सफ़र करथो भीड़ भाड़ में, बस में, ट्रेन में, तो बिल्कुल जैसे माला वाला पहने हो सोना चांदी के, तो हिसाब से रखो ध्यान दे के, नहीं तो फिर संगवारी हो कुछ भी हो सकथे। अभी का हे भीड़ भाड़ के समय चलत हे त्यौहार के, तीजा वीजा के, तो आपो मन ध्यान दहू अपन माला वाला ला, गहना वहना मा। तो ध्यान देना बहुत जरूरी है संगवारी, भीड़ भाड़ में कब चोरी करथे, कब काट लेथे, पता ही नहीं चले। तो ये विशेष ध्यान देहू संगवारी हो, कहीं आथो जाथो तो आप मन ह। चलो बोलो। नानी घर पहुंच गए हैं लोग, बोलना काम है। नानी घर पहुंच गए हैं हम लोग। लड्डू खात हो? बाड़ी हो, हाँ। बाड़ी हो। हाँ। तो संगवारी हो, सीन वही रहिसे कि माला जो रहिसे पत्ती वो और छोटे बाबू का ना, हाँ। माला चुरा लिया है कोई। हाँ। ट्रेन में हो गे संगवारी हो, पता नहीं अब कौन का करिस यार, इतना भीड़ रहिसे तो काला जानबे। काला जानबे निकलना चाहिए भाई। जानते हो। कोई भी है, मेहनत करो यार। चोरी चमारी के पैसा कितना दिन तक चली भाई? चोरी करता है कोई। हाँ, पुलिस पकड़ के ले जाएगा। मंगैया ही करता है। मंगैया का करता है। हाँ, सही है रे संगवारी, हमर भांचा। हाँ, भांचा, भांचा। तो ये रही संगवारी आज के ब्लॉग, तीजा ले बर गे रहेन दोनों भाई, अब आ गेन घर। तो कैसे लगे संगवारी हो ब्लॉग हा? वो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। और मिलथन दूसर ब्लॉग में। अभी के लिए टाटा, टाटा, बाय बाय, बाय बाय करो।